ओम शान्ती, आज है चार पंज दो हजार वाई दी, साकार बापतादाजी दी मुरली, आज बापतादाजी ने आख्या, मिठे बच्चे, शिरी मत उत्ते चल के, पवित्र बणों ततर मराजदी सजावां तो छुट जाओगे, हीरे जेहा बणना है, ता ज्यानम्रित पिंदे रोहो, विश्नु छड देओ, प्रशन हैगा, सत्युगी पद दा सारा आदार किस गल उत्ते हैगा, उत्तर हैगा, पवित्र ता उत्ते, तुहाट डे याद विच रहे के, पवित्र बणना एह सब तो चंगी गल है, पवित्र बणना नाल ही सदगती होवेगी, जेडे पवित्र नई बणदे, ओ सजा खाके अपने तरम विच चले जान्दे हन, तुसी पल कर विच रहो, प्रन्तु किसी ते दारीनू याद ना करो, पवित्र रहो, ताही तुहाट नू उच्पद पव मिलेगा, गीत हैगा, तुहाँ नू पाके असी जहाँ पालित्ताए, ओम शांती, शिव पगवान वाच, अते कोई नू वी पगवान नहीं कहा जान्दा, एक निराकार परमपिता परमात्मा नू ही, शिव बाबा आख्या जान्दा हन, ओहो हन सारी आत्मावां दे पाप, पहला पहला एन निश्चय होना चाहिदा है, केसा नू शिव बाबा आके पढ़ां दे हन, असी शिव बाबा दे बच्चे हाँ, दुख दे समा सब आख दे हन, परमात्मा साड्डी साता करो, साड्डे ते रैम करो, एवी नहीं जान दे कि साड्डी आत्मा परमात्मानू याद कर दी सन, अहम आत्मा दा बाब ओहो हन, ऐस समा सारी दुनिया हन पतित पात्मा मा धी, गांदे हन असी नीच पापी हाँ, आप जी संपूरण निर्वि परन्तु फेर वी अपने आपनू समझ दे नई सन। बाप समझान दे सन। कि जदो तुसी कहन दे हो पगवान बाप इक सन। ता तुसी आप सविच पाई-पाई हो जान दे हो। फिर शरीर दे नात्या तुसी सारे पाई पैन ठैरे। शिबाबा दे बच्चे फिर प्रजापिता ब्रह्मा दे बच्चे वीता ठैरे न। एह तुह अड़ा बेहद दा बाप, बेहद दा टीचर अते बेहद दा सत्गुरू सण। एह आखदे सण। मैं तुहाँ नू पतित नई बनाऊंदा। मैं ते अंदा हाँ तुहाँ नू पावण बनाऊंदे लई। जेकर मेरी मतते चलोगे ताहीं। एथेता सब मनुख रावण मतते चल दे सण। सब विच पंजवीकार सण। बापाख दे सण बच्चे हुन निर्वीकारी बनू। शिरी मतते चल्लो। परंतु विकारानू चडदे ईंए। ता स्वरक दे मालिक बनदे हिंए। सब जामिल जेहे पाप्पी बन पये ने। रा बाप आके फिर राम राज बनांदे सन। तद तुसी बच्चे जान दे हो ए सच्चा सच्चा युद दा मैधान हन। गीता विच बगवान आख दे हन। कम महाशत्रू सन। उसते जीत पाओ। सोते पैन देही नहीं। बाप बै समझान देशन तुआ डि आतमा इन आरगंस द्वारा सुन दिये। फिर सुनान दिये, एक्ट आतमा कर दिये। असी आतमा सन शरीर तारण करके पाट बजान देशन। परन्तु मनुख आतम अभवान दे बदले दे अभमानी बन पैन देशन। बापाख देहन देई अभिमानी बनो सत्युग विच आतम अभिमानी रहन देशन परमात्मानू नहीं जान देशन एथे तुसी देअभिमान विच हो तपरमात्मानू वी नहीं जान दे ऐसले तुहादी इहोजी दुर्गती हो पईए दुर्गती नुवी समझ दे नहीं जिस दे कोल तन बहुत सन ओह समझ दे सन असी स्वरग विच बैठे सन बापाख दे सन एह सब गरीब बन जान दे हन क्योंकि विनाश होना इए विनाश होना ता चंगा ए न असी फिर मुक्ती ताम विच चले जावांगे एस विच खुश होना चाहिदाए तोहाँ नू मरण दे लई तयार रहना चाहिदाए मनुख तामरने तो देखो किन्ना डर देसन बाप तोहाँ नू वेकुंट विच ले चलन दे लायक बना रहेसन पतित तों पतित दुनिया वेच ही जनम लेनगे न स्वरगवासीता कोई वी होन दे नी मूल गल है बापाख दे हन बच्चे पवित्र बनो पवित्र बने बगैर पवित्र दुनिया वेच जानी सकदे पवित्रता ते ही सारा मदार हैगा पवित्रता दे कारण ही अबलावा ते अत्याचार होन देसन विश नू अमरित समझ देशन बाप आख देशन ग्यान अमरित तों तुहां नू हीरे जेहा बनाना हा फिर तुसी विश खाके कोडी जेहा क्यों बन देखो अद्धा कल्प तुसी विश खाया होण मेरी अग्या मननो नई तातरम राजदे दंडे खाने पैन गे लोकिक बाप वी आख देशन बच्चे इहो जा कम नहीं करो जो कुल दा नाम बदनाम हो जावे बेहद दा बाप कहन देहन शिरी मत ते चलो पवित्र बनो जेकर कम चिताते बेहे ता मू काला हो जान दाए होन तुहाननू ज्यान चिताते बिठाये गोरा बढ़ान देशन कम चिताते बेठन नाल स्वरगदा मूनी वेख सकदे ऐसले बाप आख देहन बच्चे शिरी मत ते चलो बाप ता बच्चया नाल ही गल करणगे न बच्चे ही जान देशन बाप सा नू आके स्वरगदा वर्सा देन देहन कल्यूग होन पूरा होन दाए जो बाप जीदी शिरी मत ते चलोणगे उन्नानू ही सदगती मिलेगी पवित्र नई बननगे ता सजा खाके अपने तरम विच चले जानगे पारतवसी ही स्वरगवासी सण होन पतीत बन पये सण स्वरगदा ता किसी नू पता ने ता बाप आख देहन तुसी मेरी शिरी मत ते ना चलोणगे उरादी मत ते चले एसले विकारी बन गए होन पल पिछाड़ी विच स्वरगविच ता आवणगे प्रन्तु पद बोध कट पाणगे होन जो सहुकार सन ओ गरीब बन जान दे सन जो एथे गरीब सन ओ शावुकार बननगे क्योंकि बाप ता हन गरीब निवास सारा मदार हन पवित्तर ता ते बाप दे नाल योग लगाण नाल ही तुसी पावन बनोंगे बाप बच्यानू समझान दे हन मैं तुह नू राजयोग सिखांदा हां तुसी सार्या पार्वतियां हो तुहानू हुन बाप अमर नाथ बाप अमर कथा सुना रहे सन अमर पुरीदा मालिक बनान देलेई ता हुन अमर नात बापनू याद करो याद नाल ही तुहा डेविकरम विनाश होनगे बाकी शिव शंकर्वा पार्वती कोई पाडाते नहीं बेंदे एता सब तक्के हन पगती मारक दे अद्धा कल्प पोत तक्के खाये सन हुन बापाख दे हन मैं तुहा नू स्वरग विच लैचान देलेई आया हां सत्यूग विच सुख ही सुख सन ना तक के खांदे ना गिर्दे मुख गल है पवित्र रेन दी एथे जद तक बहुत अत्याचार कर दे हन पाप दा कड़ा पर जन्दा है विनाष हुनदा है होन एक जनम पवित्र बनो ता पवित्र दुनिया दे मालिक बन जाओगे होन बाप जी दी शिरिमत ते चलो जेकर कलप पहला शिरिमत ते नई चल्ले होनगे ता हुणवी नई चल सकनगे ना पद पानगे एक बाप जी दे नाल ही तुहाड़ा योग होना चाहिदा है तुसी एक बाप दे ही बच्चे सन तुसी सन आपस विच पाई पैन प्रन्तु बाप दा बन के जेकर गिरे ता और ही रसातल विच चले जानगे और ही पाप आत्मा बन जानगे एह सन इश्वरिय गोर्मिंट जेकर मेरी मत ते पवित्र नहीं बने ता तरम राजद्वारा बड़ी कड़ी सजा खानी पवेगी जनम जनमांतर ते जेडे पाप कित्ते सन उन सबदी सजा खाके हिसाब किताब चुक्तू करना पवेगा योग बलनाल विकर्मानू पसम करना पवेगा या बड़ी कडी सजा खानी पवेगी किनने टेर ब्रह्मा कुमार कुमारियां सन सब पवित्र रहन दे सन पारत नू स्वरग बनां दे सन तुसी हो शिव शक्ती पांडव सेना पगवान तुआ नू पड़ां दे हन लक्ष्मी नारायन नू पगवान पगवती आख दे हन उन नू जुरूर पगवान तो वर्सा मिल्या होवेगा पगवान यी आखे तुआ नू देवता बनां दे हन तुसी सब स्रेष्टाचारी बन जांदे सन जेकर राम राज्य विच चलना है ता पवित्र बनो नाल नाल राम दी मत ते चलो राम दी मत ते चलननाल दुर्गती हुंदिये फिर गाया वी जन्दाय किसी दी दब्बी रवेगी तूल विच किसी दी चोर लूटले जावे सोन्ना आदी जमीन विच दिवारा विच चिपांदे सन अचानक मरण गे ता सब कुछ उत्ते ही रह जावेगा क्योकि विनाशता होना ही है अर्थक्वे कादी जदो हुंदिये त चोर लोग वी बहुत निकल पैंदेने होन तनी बाप आये सन त्वहान नू अपना बना के विश्वदा मालिक बनान देले अजकल वान प्रस्त विच्वी विकार बगेर रह नी इसक दे बिल्कुली तमो परदा अनो गये सन बाप नू पेचान देई नी बाप आख देसन मैं पवित्र बनान देले आया हां जेकर विकारा विच गये ता कड़ी सजा खानी पवेगी मैं आया हांत्वा नू स्वरगवासी बनान देले जेकर विकार नहीं छड़ांगे तेतर अमराजदे बहुत डंडे खाने पैणगे त्राही त्राही करनी पवेगी एह इंदर सबा है किसी पतित नू ले आन ले लेके आन ले वाइवरेशन अंदेसन एथे सबाविच कोई पतित नी बै सकदा पवितरता दी परतिग्या करेण बगेर बिठाया नी जन्दा नई ते ले आने वाले उत्ते तोश पय जन्दाए बाप ता जन्देसन फेर वी ले आन देसन ता शिक्षा दित्ती जन्दिये बाप ही बैस परीचे दिन्देहन मैं तौ अड़ा बाप हां पंज हजार वर्ष पहले माफिक तुहां नू मनुख तो देवता बनांदा हां बेहद दे बाप तो बेहद सुख दा वर्षा लेना हैं अच्छा मिठे मिठे सिकील दे बच्चयां प्रती मात पिता बाप दादा जीदा याद प्यार अते गुड मोनी रुहान्नी बाप दी रुहान्नी बच्चयानू नमस्ते रुहन्नी बच्यांदी, रुहन्नी बाप दादा जीनू, दिल अते जान, सिख अते प्रेम नाल, नमस्ते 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 जी तार नादेलई मुख सार है योग बल नाल विकर्मा दे सारे साब किताब चुक्तु कर आत्मा नू शुद अते वायू मंडलनू शान्त बनाना है बाप जी दी शिरिमत ते संपूरण पावन बनन दी परतिग्या करनी है विकारा दे वश होके स्वरग दी रचना विच विग्न रूप नहीं बनना आज दा बरदान हैगा मन बुद्धी दी स्वच्चता द्वारा यथार्थ निर्ने करन वाले सफलता संपन पाव किसी वी कार्य विच सफलता ता मिल दिये जदो समय नाल बुद्धी यथार्थ निर्ने लवे लेकन निर्णय शक्ती कम ता करेगी जदों मन अते बुद्धी स्वच्छ होवेगा कोई वी कीचड ना होवे ऐसले योग गनी द्वारा कीचड नू खतम कर बुद्धी नू स्वच्छ बनाओ किसी वी परकार्दी कम जोरी एह गंदगी है हन जरा भी व्यर्थ संकल्पादा कीचड ना होवे जद तक एकीचड समापत होवे तां भी बेफिक्र रहांगे और स्वच्छ बुद्धी होन कारण ही हर कार्ज विच्छ सफलता मिलेगी स्लोगन हैगा सदा स्रेष्ट अतेशुद्ध संकल्प इमर्ज रहन तां व्यर्थ स्वताई ही मर्ज हो जावेगा सदा स्रेश्ट अते शुद्ध संकल्प इमर्ज रहन ता व्यर्थ आपपे ही मर्ज हो जावेगा ओम शान्ती